میرے بھائیوں، آج جس عنوان کو سامنے رکھ کر آپ لوگوں کے سامنے مجھے گفتگو کرنی ہے، بات رکھنی ہے، وہ ہے فکر آخرت۔ آپ لوگ مجھے سوال کر سکتے ہیں کہ مولانا تنویر صاحب، اگر آپ چاہتے تو کسی اور عنوان کے اوپر، مضمون کے اوپر، وشے کے اوپر آپ اپنی بات رکھ سکتے تھے، لیکن آپ نے ہمارے لیے اس عنوان کو کیوں چنا؟ تو میں آپ کو ایک لائن میں سمجھاؤں کہ وہ اس لیے کہ آج ہمارے علاقے میں ہر روز کہیں نہ کہیں جلسہ ہوتا ہے کہ نہیں ہوتا ہے؟ باتیں سمجھ رہے ہیں نا آپ لوگ؟ میری بات سمجھ رہے ہیں نا؟ کوئی پریشانی تو نہیں ہو رہی ہے؟ انشاءاللہ میں بہت آسان شبد کے ذریعے سے میں آپ لوگوں کے سامنے اپنی بات رکھنے کی کوشش کروں گا۔ تو میرے بھائیوں، آج ہمارے علاقے میں ہر روز ایوری ڈے کہیں نہ کہیں پروگرام ہوتا ہے۔ ہم لوگ ہر روز کہیں نہ کہیں، چاہے وہ جلسے کے مادھیم سے ہو یا پھر موبائل کے ذریعے سے ہو، ہم لوگ قرآن اور حدیث کی باتیں سنتے ہیں۔ لیکن ذرا یہ بتائیے، کیا ہمارے اندر کوئی چینجنگ پیدا ہوئی ہے؟ ہمارے اندر کوئی تبدیلی آئی ہے؟ ہمارے اندر کوئی بدلاؤ آیا ہے؟ نہیں آیا ہے۔ یاد رکھیے گا ایک بات مولانا تنویر عالم بتا کے جا رہا آپ لوگوں کے سامنے، اگر ایک انسان ہر روز 24 آورز 24 گھنٹہ اگر وہ قرآن اور حدیث کی باتیں سنے، اس کے باوجود بھی وہ گناہوں سے نہیں بچ سکتا، اس کے اندر تبدیلی نہیں آ سکتی، بدلاؤ نہیں آ سکتا، جب تک اس انسان کے اندر آخرت کا ڈر نہ بیٹھ جائے، اس انسان کے اندر فکر آخرت نہ ہو، آخرت کا احساس نہ ہو، تب تک وہ انسان گناہوں سے نہیں بچ سکتا۔ اس لیے آج میں کوشش کروں گا کہ مختصر انداز میں آپ لوگوں کے سامنے فکر آخرت کے تعلق سے کچھ باتیں رکھی جائے۔ آئیے میرے بھائیوں آگے چلتے ہیں۔ یہ جو زندگی ہے نا، جو آج ہم اور آپ جی رہے ہیں، گزار رہے ہیں، اس کے بعد بھی ایک اور زندگی ہے جسے آخرت کہتے ہیں۔ اب آخرت ہے کیا؟ دیکھیں، پوری دنیا کے اندر بہت سارے دھرم کے ماننے والے لوگ ہیں، بہت سارے مذہب کے ماننے والے لوگ ہیں، تو دنیا کے اندر بہت سارے لوگ آخرت کے اوپر ایمان رکھتے ہیں، وشواس رکھتے ہیں، بہت سارے لوگ آخرت کے اوپر وشواس نہیں رکھتے ہیں۔ مثلا آپ کے علاقے میں اگر ہندو بھائی ہیں، آپ کسی ہندو بھائی سے سوال کیجئے گا، کیا آپ آخرت کی زندگی پر وشواس رکھتے ہیں؟ اب آخرت کی زندگی پر یعنی یقین رکھتے ہیں، تو وہ آپ کو جواب دے گا کہ بھائی آخرت کا تو علم نہیں، آخرت کے بارے میں تو معلوم نہیں، پر ہم لوگ پنرجنم پر وشواس رکھتے ہیں۔ پنرجنم، پنرجنم کہتے کسے ہیں؟ پنرجنم کا لغوی معنی ہوتا ہے بار بار جنم لینا۔ اب پنرجنم کے پیچھے ہمارے نان مسلم بھائیوں کا، ہندو بھائیوں کا نظریہ کیا ہے، ان کا عقیدہ کیا ہے، ان کا کانسیپٹ کیا ہے، اگر آپ ان کی کتابیں پڑھیں گے تو آپ کو یہ معلوم ہوگا کہ پنرجنم کے پیچھے کا عقیدہ اور کانسیپٹ یہ ہے کہ یہ جو دنیا ہے، اگر دنیا میں ہم لوگ اچھا کرم کریں گے، اچھا کام کریں گے، تو ایشور ہمیں پھر اچھا انسان بنا کر، مانو بنا کر دنیا کے اندر بھیجے گا۔ اگر ہم لوگ غلط کام کریں گے، کرائم کریں گے، اپرادھ کریں گے، پاپ کریں گے، لوگوں پر ظلم کریں گے، انیائی کریں گے، اتیاچار کریں گے، تو ایشور ہمیں انسان نہیں بلکہ کوئی اور چیز بنا کر دنیا کے اندر بھیجے گا۔ یہ ان لوگوں کا عقیدہ ہے۔ لیکن آج جو میرے سامنے جتنے لوگ موجود ہیں، اگر میں آپ سے پوچھوں کہ چلے یہ بتائیے کیا آپ لوگ آخرت پر وشواس رکھتے ہیں، ایمان رکھتے ہیں؟ جواب دیجیے گا، ایمان رکھتے ہیں کہ نہیں رکھتے ہیں؟ کیوں رکھتے ہیں بھائی؟ آپ آخرت کی زندگی دیکھ کر آئیں، ایک ایک بات کو غور کیجیے گا۔ بڑی قیمتی باتیں آج میں آپ لوگوں کے سامنے بتانے والا ہوں۔ جلسہ آپ کو ہر رات مل جائے گا، لیکن مولوی تنویر آپ کو ہر رات نہیں ملے گا، یا جلسہ مجھے بھی ہر رات مل جائیں گے لیکن آپ مجھے نہیں ملیں گے۔ اس لیے ایک ایک بات کو کانسنٹریٹ کے ساتھ آپ میری باتوں کو سنیں۔ میرا سوال ہے کہ آپ، اچھا بنگلہ،
अच्छा अच्छा, ये परेशानी है। जब आपके इलाके में आता हूँ तो मैं कश्मकश में पड़ जाता हूँ कि भाई बंगला बोलूँ, किधर बोलूँ, इधर बोलूँ या उधर बोलूँ। इंशाअल्लाह अब धीरज रखिए, আপনারা একটু ধৈর্য ধারণ করুন। আলহামদুলিল্লাহ আমি একটু একটু বাংলা বলতে পারি, ইনশাআল্লাহ অসুবিধা হবে না। যা ভাষাতে আপনারা বুঝবেন আমি আজকে আপনাকে বুঝিয়ে যাব ইনশাআল্লাহ, তবে আমাকে একটু সময় দেন। হ্যাঁ, অনেক মানুষ আছে হিন্দি সিনেমা বুঝতে পারবে। এই যে পাঠান সিনেমা রিলিজ হয়েছে দেখেছিলেন? ছেলে মেয়েরা এমনভাবে, ভাই উনি কি বাংলায় কথা বলছিলেন? শাহরুখ খান সিনেমা বুঝতে পারবে, গানা বুঝতে পারবে, সিরিয়াল বুঝতে পারবে, কিন্তু মৌলানারা যদি উর্দু বা হিন্দিতে কথা বলে তখন ইনারা কিন্তু আর বুঝতে পারবে না। যাও इंशाअल्लाह আমি বলবো আপনাদের সামনে। तो मेरे भाइयों, मेरा सवाल यहाँ पर यह पैदा होता है कि जब आप लोग आखिरत की ज़िंदगी को नहीं देखें हैं या कोई ऐसा इंसान नहीं मिलेगा आपके गांव में, समाज में, जो आकर आपको ये बताते हो कि भाई अच्छा काम कर लो, आखिरत की ज़िंदगी में अपनी आँखों से देख कर आया हूँ, ऐसा आदमी मिलेगा? नहीं मिलेगा। तो आखिरत को लेकर हमारे ज़हन के अंदर शक पैदा होता है कि नहीं होता है? शक पैदा होता है ना। बहुत सारे लोग बोलते हैं हाँ शक पैदा होता है। मेरे भाइयों, हमें और आपको आखिरत के ऊपर 100%, 100% विश्वास रखना पड़ेगा, ईमान रखना पड़ेगा। आइए एक हदीस में आपके सामने रखता हूँ, फिर इंशाअल्लाह आपको और आगे की तरफ लेकर चलता हूँ। मेरे भाइयों, जो हदीस में आपके सामने अभी पढ़ने के लिए जा रहा हूँ, यह बड़ी फेमस हदीस है। मेरे पीछे स्टेज के ऊपर बड़े बड़े उलमा बैठे हुए हैं। मेरे भाइयों, इस हदीस को अक्सर किताबों के अंदर बयान की गई है। हदीस की किताबों के अंदर हदीस जिब्रील के नाम से फेमस और मशहूर है। एक मर्तबा हजरत जिब्रील अलैहिस्सलाम इंसान शक्ल में अल्लाह के प्यारे रसूल जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास आते हैं और आने के बाद कई सवालात करते हैं, कई सवाल पूछते हैं। उन सवालों में से एक सवाल ये होता है, ऐ नबी या मोहम्मद अखबिरनी अनिल ईमान, कि अल्लाह के नबी आप बताइए कि ईमान किसे कहते हैं? ईमान किसे कहते हैं? अब बताइए। अच्छा, अगर यही सवाल आज अगर आपको किया যায়, যদি আপনাকে আমি প্রশ্ন করি আচ্ছা বলুন তো ঈমান কাকে বলে, বা কতগুলো জিনিসের প্রতি আমাদেরকে ঈমান রাখতে হবে, আমি যদি এই প্রশ্নটা করি কতজন এখানে আছেন যে আমার উত্তরটা আপনি দিতে পারবেন? লজ্জার বিষয় আমাদের জন্য, এটি আমাদের জন্য লজ্জাজনক ব্যাপার। আজকে আমরা মুসলিম নামে আজকে আমরা নিজেকে পরিচয় দিই। আজকে আমাদের চুল পেকে গেল, দাড়ি পেকে গেল, 70 বছর থেকে 80 বছর থেকে আমরা আজকে মুসলিম হয়ে এই পৃথিবীর বুকে বেঁচে আছি, কিন্তু আমরা কত হতভাগা মানুষ যে আমরা এটাই জানি না যে ইমানের ডেফিনেশন কি, ইমান কাকে বলে, কতগুলো জিনিসের উপরে আমাদেরকে ইমান রাখতে হবে আমরা জানি না। যদি আপনাকে আবার এটাই প্রশ্ন করে দেওয়া যায়, আচ্ছা কাকু, আচ্ছা ভাই, আপনি কি বাদাম বাদাম গানাটা জানেন? তা আপনি পুরো গান বলে দেবেন, বাদাম বাদাম দাদা, কাঁচা বাদাম আমার কাছে নাই দাদা, ভাজা বাদাম বলতে পারবেন, কিন্তু ईमाনের ব্যাপারে আপনার কোনো ধারণাই নাই। मेरे भाइयों, आज मुसलमानों का यह हाल है। चलिए याद रखिए, अल्लाह के प्यारे नबी जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से जब सवाल किया गया, या मोहम्मद अखबिरनी अनिल ईमान, आप बताइए कि ईमान किसे कहते हैं? तो अल्लाह के प्यारे नबी ने बयान फरमाया, अल ईमान अन तुमिन बिल्लाहि व मलाइकतिहि व कुतुबिहि व रुसुलिहि वल यौमिल आखिर वल क़द्रि खैरिहि व शर्रिहि मिन अल्लाह ताला। अल्लाह के नबी ने बयान फरमाया कि ईमान तो ये कि एक अल्लाह पर ईमान रखा जाए, उनके फरिश्तों पर ईमान रखा जाए, उनकी किताबों पर ईमान रखा जाए, उनके नबियों पर ईमान रखा जाए, और बताया वल यौमिल आखिर, और क़यामत के दिन के ऊपर ईमान रखा जाए। मेरे भाइयों, आज मैंने आपके सामने ये हदीस इसलिए पढ़ी, जिस तरह अगर आप अल्लाह पर ईमान रखते हैं, नबियों पर ईमान रखते हैं, लेकिन अगर आप क़यामत के दिन के ऊपर ईमान नहीं रखते हैं, आखिरत के ऊपर ईमान नहीं रखते, तो उन लोगों आपका ईमान इनकम्प्लीट है, आपका ईमान कंप्लीट नहीं हुआ है। तो पता ये चला कि ईमान को कंप्लीट करने के लिए, मुकम्मल करने के लिए हमें और आपको आखिरत की ज़िंदगी के ऊपर भी ईमान रखना पड़ेगा, आखिरत की ज़िंदगी के ऊपर भी ईमान रखना पड़ेगा। लेकिन अल्हम्दुलिल्लाह আমরা প্রত্যেককে আমরা পরকালের উপরে আমরা ঈমান রাখি না?
অবশ্যই আমরা ঈমান রাখি। আর হ্যাঁ, हम लोग इस बात का ऐलान हर नमाज के अंदर करते हैं। আপনারা নমাজে সূরা ফাতিহা পড়েন কি পড়েন না? পড়েন তো? হ্যাঁ, অনেকে বলে ইমামের পিছনে সূরা ফাতিহা পড়া যাবে না, বিতর্কিত মশলা, ইখতিলাফি মশলা। সেদিকে আমি, যিনি ম্যাকম্যান আছেন একটু ম্যাকটু ঠিক করেন ভাই, জালসাতে ম্যাক লাগালে একটু ভালো দেখে লাগাবেন। মনে হচ্ছে হাটে আমি ওষুধ বিক্রি করতে এসেছি, চারো সাইডে বক্স, আওয়াজের মধ্যে কোনো ক্লিয়ারনেস নাই, কিছু নেই। তো যেটা বলছিলাম আমি আপনাদের সামনে, অনেকে বলে ইমামের পিছনে সূরা ফাতিহা পড়া যাবে না, ওটা আলাদা বিষয়। তবে লা সলাত লিমান লাম ইয়াকরা বিফাতিহাতিল কিতাব, ইমামের পিছনেও আমাদেরকে কি সূরা ফাতিহা পড়তে হবে। আমরা সূরা ফাতিহা পড়ি, তো সূরা ফাতিহা যখন আমরা পড়ি তখন আমরা এটা এলান করি না মালিক ইয়াউমিদ্দিন, মানে আমরা ইকরার করি আমরা কে মালিক আল্লাহ হচ্ছে কিয়ামতের দিবসের মালিক, বলি কি বলি না? এখানে আমরা একটা মন্ত্র মনে চলে আসলো, একটা মন্ত্র আমি আপনাদের সামনে পাঠ করি। আশা করি আমার এখানে অনেকজন হিন্দু ভাই এসেছেন, ওনারা দোকান নিয়ে এসেছেন, গাড়ি নিয়ে এসেছেন, বা আমার যিনি ড্রাইভার উনিও কিন্তু একজন হিন্দু। তো যতজন লোক এখানে কথা শুনছেন, আমি একটা মন্ত্র পাঠ আপনাদের সামনে করে যাচ্ছি, তারপর আবার আমি আপনাদেরকে আগের দিকে নিয়ে আসবো। কি আমরা যে নামাজে সূরা ফাতিহা পড়ি, সূরা ফাতিহার মানে আমরা জানি তো? अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, तमाम तारीफ़ अल्लाह रब्बुल आलमीन के लिए। अर्रहमानिर रहीम, जो रहमान भी है जो रहीम भी है, और मालिक यौमिद्दीन, जो क़यामत के दिन का मालिक है, जो डे ऑफ जजमेंट का वानर है। इसी के बारे में तो आज मुझे बताना है आप लोगों के सामने। मेरे भाइयों, इसी तरह एक मंत्र में आप लोगों के सामने पढ़कर चला जाता हूँ, जिस तरह हमारा और आपका ये अकीदा है कि जिस तरह हम लोग नमाज के अंदर सूरा फातिहा की तिलावत नहीं कर लेते, जब तक सूरा फातिहा को नहीं पढ़ लेते हमारी नमाज कंप्लीट नहीं होती, हमारी नमाज मुकम्मल नहीं होती। उसी तरह एक मंत्र है हमारे हिंदू भाइयों के नज़दीक, उस मंत्र के बारे में ये बताया जाता है कि जब तक मूर्तियों के सामने खड़ा होकर हाथ जोड़कर यह मंत्र ना पढ़ लिया जाए, इस मंत्र का यानी जप ना कर लिया जाए, तब तक पूजा शुद्ध नहीं होती है, पूजा शुद्ध नहीं होती है। मैं ये भी जानता हूँ कि आज की तारीख में मंत्र पढ़ना भी मेरे भाइयों हम लोगों के लिए गुनाह बन चुका है। हम लोगों पर ये पाबंदी आयद है। बताया जाता है मौलाना तनवीर साहब जब जलसे में जाएंगे तो मंत्र नहीं पढ़ेंगे, जब जलसे के अंदर जाएंगे तो इधर उधर की बातें नहीं करेंगे। लेकिन मेरे भाइयों, मैं तो बड़े ही प्यार के साथ इस मंत्र को आप लोगों के सामने पढ़ता हूँ, और ज़रा देखिए मैं क्या साबित करना चाहता हूँ। मेरे भाइयों, वो मंत्र गायत्री मंत्र के नाम से आपको याद होंगे, या आप लोग सफ़र करते हुए गाड़ियों में चलते हुए उस मंत्र की आवाज़ आप लोग सुने होंगे। गायत्री मंत्र इस तरह है, ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। मेरे भाइयों, ये मंत्र सामने रखते हुए मैं ऐलान बस इतना बता कर जा रहा हूँ कि मेरे भाइयों, हम नमाज में जो सूरा फातिहा पढ़ते हैं, सूरा फातिहा की जो माना है, सूरा फातिहा की जो मीनिंग है, इस मंत्र का भी वही माना वही मीनिंग है। हाँ मेरे भाइयों, अगर कोई आदमी ये बता दे कि मौलाना तनवीर आलम गलत मंत्र पढ़ कर जा रहे हैं या गलत तर्जमा करके जा रहे हैं, मेरे भाइयों मैं तो ये बता रहा हूं कि फिर मैं आज के बाद कभी जलसे की स्टेज पर नहीं आऊंगा। जो माना सूरा फातिहा के वही माना तो इस मंत्र के पढ़ा जाता है, ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। आइए मैं तर्जमा भी रखता हूँ आप लोगों के सामने मुख्तसर अंदाज में। मेरे भाइयों, हम उस ईश्वर की प्रशंसा करते हैं, हम उस ईश्वर की तारीफ करते हैं, हम उसकी महिमा का ध्यान करते हैं, जिस ईश्वर ने इस संसार को उत्पन्न किया, जिसने इस दुनिया को बनाया, जिसने इस कायनात को बनाया। यही तो कुरान में कहा जाता है अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, तमाम तारीफ अल्लाह रब्बुल आलमीन के लिए जो दोनों जहां के रब है, जो दोनों जहां के मालिक है, दुनिया के भी मालिक है और आखिरत के भी मालिक है। और आगे आइए,
بتایا جاتا ہے کہ وہی بت جو نیے ہیں انہیں کی عبادت کی جائے گی. اکمبر ہما دتی ناستی نینا ناستی کنچن, اسی کی عبادت کی جائے گی, اسی کی پوجا کی جائے گی, اسی کی بھکتی کی جائے گی. کس کی؟ جس نے اس سنسار کو اتپن کیا, جس نے اس سنسار کو بنایا. بتایا جاتا ہے, ہم قرآن میں پڑھتے ہیں, سورۃ الفاتحہ کے اندر ہم پڑھتے ہیں, اہدنا الصراط المستقیم, ہے اللہ تو ہمیں اس مارگ پر چلا, ہے اللہ تو ہمیں صراط مستقیم پر چلا, یعنی اس راستے پر چلا جو راستہ ہمیں ڈائریکٹ جنت تک لے کر جاتا ہے, جو راستہ ہمیں سورگ تک لے کر جاتا ہے. یہی تو کہا جاتا ہے کہ اس منتر کو پڑھتے ہوئے ایشور سے یہ وندنا کی جاتی ہے, یہ پرارتھنا کی جاتی ہے, یہ دعا کی جاتی ہے کہ ہے ایشور تو بھی ہمیں اس مارگ پر چلا, یعنی ستیہ مارگ پر چلا, اس راستے پر چلا جو راستہ ہمیں ڈائریکٹ جنت تک لے کر جاتا ہے. تو یہ منتر بھی بتاتا ہے کہ میرے بھائیوں آخرت ہے, اور آخرت کے اوپر تم لوگ وشواس رکھو, اس کی پوجا کرو, اس کی عبادت کرو, اس کی بھکتی کرو, ورنہ تمہارا انجام بہت برا ہونے والا ہے.